जग में माई बिना केहू सहाई न हुई। जग में माई बिना केहू सहाई न हुई। केहू के तनो दुलारे बाके माई न हुई। केहू के तनो दुलारे बाकी माई न हुई। प्रणाम, हम बनी आलोक पांडे गोपाल। रवा सबके बताते हुए बड़ी खुशी हो रहा बा कि राउर जानल पहचानल भोजपुरी संसार अब आ रहल बा नौका अंदाज में, नौका स्टाइल में यूट्यूब पर, जहां देखे के मिली आपन बोली, आपन माटी के बात, आपन लोग। तो रउआ सब भोजपुरी संसार के खूब सब्सक्राइब करें, खूब आशीर्वाद दें, प्यार दें। जय भोजपुरी संसार, जय भोजपुरी।